पिछले कुछ साल से छत्तीसगढ़ के म्यूजिक एक नया आयाम पे हे। लगातार अच्छा अच्छा गीत संगीत सुने बर मिलत हवय, जेकर से छत्तीसगढ़ी म्यूजिक के महत्व दिनों दिन बढ़त जात हे। ये महत्व ल देखते हुए मैं सन 2021 अउ सन 2022 ला हमर कला जगत बर स्वर्णिम युग मानथौं। लेकिन पिछले कुछ साल से अगर देखा जाए, त हमर कलाकार भाई मन ला उतना पहचान नहीं मिल पाते, जतना ओला मिलना चाहिए। नमस्कार संगवारी हो, मैं प्रदीप खूंटे आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल में, जेकर नाम हवे सिंगर प्रदीप ऑफिशियल। अगर आप गीत संगीत के शौकीन हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करो और नोटिफिकेशन पाए बर बेल आइकन ला ऑल में सेट कर दो। अउ अभी हमर नावा गीत आए हे चांद वाला मुखड़ा, ओला नी देखे होइहा त एक बार जाकर जरूर देखव। अउ पसंद आही त कम से कम पाँच आदमी ला शेयर करके हमर मेहनत ला सफल बनाहा। एकर लिंक आप मन ला नीचे डिस्क्रिप्शन में भी मिल जाही। त शुरू करथन हमर आज के वीडियो। अउ आज के वीडियो में हम बताबो कि हर कलाकार ला अपन यूट्यूब चैनल बनाना चाहिए और अपन यूट्यूब चैनल में ही गीत रिलीज करना चाहिए। अगर आपके गाना में दम है तो चैनल छोटे रहे या बड़े, वो गाना जरूर चलही। मान लो आप ऐसे चैनल में गीत रिलीज करवात हव, जे हर प्रतिदिन दो या तीन गाना अपन चैनल में डालत हे, तो आप ये मान के चलो कि वो चैनल में ट्रैफिक बहुत ज़्यादा है। जबकि चैनल में वीडियो डाले के बाद करीब 7 से 10 दिन के बाद दूसर वीडियो डालना चाहिए, ताकि पहला वीडियो ला फैले में थोड़ा समय मिल जाए। अब अगर कोई चैनल दिन में दो से तीन वीडियो डालत हे और आप ऐसे चैनल में गीत रिलीज करवात हव, तो आपके वीडियो 3 से 4 घंटा तक ही चल पाही और वीडियो आगे नहीं बढ़ पाए। अब आप देखव छत्तीसगढ़ के टॉप म्यूजिक चैनल जैसे AVM studio, ADM production, PTF music, जी म्यूजिक छत्तीसगढ़ जैसे चैनल म हर गाना में व्यूज ज़्यादा काबर आथे? काबर कि एक वीडियो डले के बाद दूसरा वीडियो करीब एक हफ्ता बाद चैनल में आथे। रही बात कि वीडियो में क्वालिटी कैसे हे, गीत में संगीत कतना दमदार हे, वीडियो में काम करे वाला कलाकार मन गाना के साथ कतना सही इंसाफ करिस, ये सब फैक्ट हे जेकर से वीडियो आगे जाथे। अउ कछु फैक्ट होही जे मोर से छूट गे होही, आप मन कमेंट के माध्यम से हमन ला जरूर बताहू। आवव जानथन कि हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ला उतना पहचान काबर नी मिलत हे जतना ओला मिलना चाहिए। पहला, एक तो छत्तीसगढ़ में कोई स्टेट लेवल के टीवी चैनल नी हे, जेकर वजह से हम अपन संस्कृति अउ भाखा बोली ले दूर होत जात हन। काबर कि मीडिया के माध्यम से हम छत्तीसगढ़िया कलाकार घर घर तक नी पहुँच पात हन। हर स्टेट के अपन भाषा में 8 से 10 टीवी चैनल मिल जाथे, पर इहाँ के राजनेता, अभिनेता, मंत्री और सबो कलाकार मिल के हम आज तक एक भी स्टेट लेवल के टीवी चैनल खोले बर आघू नहीं आ पाएन, जेकर बहुत बड़े नुकसान कलाकार साथी मन ला होथे। अगर टीवी चैनल होतिस त हमर छत्तीसगढ़िया मन आज पंजाबी अउ हिंदी गाना के जगह छत्तीसगढ़ी गीत संगीत ला सुनतिस और छत्तीसगढ़ी म्यूजिक आगे बढ़तिस। अगर मैं सही बोलत हौं तो कमेंट में लिख के मोर उत्साह वर्धन जरूर करिहव। अब आवत हन दूसर मुद्दा में। जेन यूट्यूब चैनल में हमन अपन गीत रिलीज करवाथन, ओ चैनल से हमला आर्थिक मदद मिलना चाहिए, काबर कि एक गीत के ऑडियो खर्च 2000 से 10,000 तक हो सकत हे। साथ में वीडियो बनाने में 25 से 30 हजार के खर्च अलग लगथे। ऐसे में जब कोई कलाकार खर्च करके अगर गीत दूसर किसी भी चैनल में डलवात हे, तो चैनल के मालिक ला कम से कम आधा खर्च कलाकार मन ला गीत रिलीज के वक्त वापस करना चाहिए, या फिर अगर ओकर गीत चल जात हे, तो ओला रॉयल्टी के तौर पे वो गीत से कुछ न कुछ आर्थिक मदद मिलना चाहिए। पर यहाँ पर पूरा कलाकार के किसी प्रकार के मदद नहीं हो पाए, ओकरे खातिर कलाकार ला अपन यूट्यूब चैनल बनाकर अपन गीत रिलीज करना चाहिए, ताकि चैनल कभू अगर आगू बढ़ जाए, ओकर प्रॉफिट कलाकार ला मिले और वो आर्थिक रूप से मजबूत हो जाए। अगला पार्ट में हमन बताबो कि छत्तीसगढ़ में कैसे गीत चलत हे, कैसे गीत की रचना करना चाहिए और किशन सेन, ऋषिराज पांडे, नितिन दुबे, ओमेश प्रोजेक्ट, एमन के गाना ज़्यादा काबर चलथे, हमर साथ बने रहव और अभी तक अगर आप चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हव तो सब्सक्राइब जरूर कर दव, बेल आइकन दबा दव, हमर वीडियो ला सपोर्ट करव।